તો આ દાદા છે હવનની બધી વિધિ બધી કરાવે છે તો આજે અમે હવનમાં બેઠેલા છે તો ખૂબ મજા આવી છે. જય બોલે. દાદા પણ કહે છે જય ભોલેનાથ. सज्जो ध्वजं सातिमुच्चितं विव्याधश्चैव गात्रेषु छिन्दधन्वानश्रुगे स्वाहा. छिन्नधन्वा विरुद्धोतस्वोतसारथी अप्यदावत तां देवीं खड्गचर्मधुरोऽसुरः स्वाहा. श्रीमाहत्य खड्गेन तीक्ष्णधारेण मूर्धन्याजदानभुजैः सव्ये देवीमप्यतिवेगवान् स्वाहा. तस्या खड्गो भुजं प्राप्य काल नृपनन्दनतो जग्रह शूलं च कोपादरुन्लोचन स्वाहा. निक्षेपं च ततस्तुस्तो भद्रकाल्या महासुरः जजमानं तेजोभिरविबिम्बानिबिम्बारता स्वाहा. दृष्ट्वा तदा तच्छूलं देवी शूलमुञ्चत तच्छूलं तदधातेन नीतं सुचमासुरः स्वाहा. अतीतस्मिन् महावीर्ये महिषस्य समुत्पतौ आजगां गदारुद्धं शास्त्री दशार्दनः स्वाहा. कोऽपि शक्तिमोचाथ दिव्यस्तामम्बिका ततं हुङ्काराभियतां भूमोपादयामास निःस्पृहां स्वाहा. भग्नां शक्तिं निपतितां दृष्ट्वा क्रोधसमान्वितः शिक्षेप सामरशूलं प्राणस्तदिशाञ्चितं स्वाहा. सिंहासमुत्पत्ति जगुमान्तरस्थः बाहुयुद्धेन युधेतेन स्त्रीशारेण स्वाहा. युद्धमानो ततस्तोतो तस्मान्नागान् महिगतो युद्धे स्थिरं बहुप्रहारेति दारुणैः स्वाहा. ततो वेगात्खमुत्पत्त्य निपत्य च मृगारेण करप्रहारेण शिरश्चामरश्च पृथक्कृतं स्वाहा. रणे देव्या शिलावृक्षादिभिरत दष्टे मुष्टिदलश्चैव करालस्य निपातितः स्वाहा. देवी क्रुद्धा गदापातश्चूर्णयामास सततां विष्कालं भिन्निपालेन बाणस्ताम्रतान्तकं स्वाहा. उग्रस्य मुग्धवीर्यं च तथैव च महानों त्रिनेत्राज त्रिशूलेनं च दानं परमेश्वरैः स्वाहा. विशालस्यास्नाकायात् पातयामास वैशिरः दुर्धरं दुर्मुखौ चोभौ सरन्निन्नीमक्षयं स्वाहा. एवं शक्षिण्वाणे तु स्वसैन्ये महिषासुरः माहिषेण स्वरूपेण तास्यामास्तान् गणान् स्वाहा. तुण्ड प्रहारेण खुरक्षेपे स्थापनाङ्गूलदौडताश्चान्य शृङ्गाभ्यां च विदारितान् स्वाहा. वेगेन काञ्चित् परान्नादेन भ्रमणेन च निःश्वासपौर्णिन्यातान् पाद्यामास भूतले स्वाहा. पात्य प्रथमानि कौम्पितावत सोऽसुरः सिंहन्तुं महादेव्याः कोपं चक्रेत्तं विका स्वाहा. कः गोपान् महावीर्यः खूरक्षुण महितल शृङ्गाभ्या प्रवदानच्चैपक्षैप ददादद स्वाहा. वेगप्रवणयुक्षुण्या महितस्य वीरशीलता लाम्बूलेन तस्यापि पदावयामास सर्वतः स्वाहा. द्रोतशृङ्गविभान्नाच्च खण्डं खण्डं युरुद्धना श्वासानिलास्ता शतसो निपेर्तनुर्भजो चलाः स्वाहा. इति क्रोधसमात्मातमापदन्तं महासुरं दृष्ट्वा सा चण्डिका कोपं तद्ददाय तदा करोत् स्वाहा. आशित्वा तस्य वे पाशं दम्भवन्दनः महासुरं तत्याज माशं रूपं सोऽपि बद्धो महामृदे स्वाहा. ततः सिंहो तस्यो यावत् तस्याम्बिका शिरः छिन्नति तावत् पुरुषः खड्गपाणि दृश्यतः स्वाहा. आशु पुरुषं देवी सिच्चेत सायके तं खड्गचर्मणा सार्धं ततः सोऽभून्महागजः स्वाहा. करेण च महासिंहं तं च कर्ष जगर्च च कर्षवस्तु परं देवी खड्गेन निरकुन्ततः स्वाहा. महासुरो भूयो महिषं बपुरासिता तथैव क्षोभ्यामास त्रिलोक्यं चराचरः स्वाहा. ततः क्रुद्धा जगन्माता चण्डिका पादमुत्तमं पुभो पुनः पुनश्चैव जहासारुणलोचना स्वाहा. नान्यनाचुरुञ्चोऽपि बलवीर्यो मुरहुद्भदा विष्णाभ्यां च शिक्ष स्वाहा. देवावचो स्वाहा. नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः. नमः प्रकृत्यै भद्रायै नियता प्राता रुद्राय नमो नित्याय गौरे धात्रे नमो नमः. ज्योत्स्नाय सेन्दुरूपेणे सुखाय सततं नमः स्वाहा. कल्याणे प्रतावृत्यै सिद्धे कर्मो नमो नमः. नैऋत्यै सुप्तां लक्ष्मी सर्वाण्येति नमो नमः स्वाहा. दुर्गाय दुर्गपाराय साराय सर्वकारिणे ख्याते उदते कृष्णाय
धूमाय धूम्राय सततं नमः स्वाहा अति सौम्यातिरोद्राय तस्यै नमो नमः नमो जगत्प्रतिष्ठायै दिव्यै कृत्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति संस्थिता नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु चैतन्य विधीयते नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै स्वाहा नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु दयारूपेण